अदब ॾाहप ऐं शऊर जे मुख़्तलिफ़ रंगनि सां सिंगारियल हफ़्तेवार प्रोग्राम अदब संसार साण करे मां जो मेज़बान अमर इक़बाल अवां जी ख़िदमत में हाज़िर आहियां। मोअज़िज़ नाज़रीन, अदब संसार में जदीद सिंधी अदब जा उहे रंग शामिल हूंदा आहिनि जेके न सिर्फ़ु अवां जे इल्मी अदबी ज़ौक़ जी तस्कीन जो सबबु बणिजंदा आहिनि, पर अवां जे लाइ ॼाण शऊर ऐं आगाहीअ जा दरवाज़ा पिणु खुलंदा आहिनि। जदीद सिंधी अदब जे केतिरनि ई रंगनि खे अनेक रंगनि खे असां सहेड़े चुका आहियूं मुख़्तलिफ़ प्रोग्राम्स में, ऐं अदब संसार जे हिन अॼोके निकोर शुमारे में पिणु मुख़्तलिफ़ रंग शामिल हूंदा। उन्हनि सभिनी इस्मनि मां जेको सभिनी खां मुखिया इस्म आहे उहो आहे महिमाननि सां गुफ़्तगूअ जो। अॼु असांजे प्रोग्राम में जेके मोअज़िज़ महिमान मौजूदु आहिनि उहे तख़लीक़ ऐं आर्ट जे मुख़्तलिफ़ शोबनि सां लाॻापियल आहिनि। मां उन्हनि जो तारुफ़ अवां सां करणु चाहींदुसि। अमर पीरज़ादो असांजी सिंधी शाइरीअ जे हाणोके दौर जो इंतिहाई हसीन शाइर, ख़ूबसूरत शाइर, नज़्म, ग़ज़ल ऐं ॿियनि सिन्फ़ुनि में हुन ख़ूब लिखियो आहे। असां सां गॾु हूंदो ऐं उन सां गॾु असांजी ॿी मोअज़िज़ महिमान आहे मोहतरमा बाख पीरज़ादो साहिबा। बाख पीरज़ादा जंहिंजो तालुक़ु फ़नून लतीफ़ा जे मुख़्तलिफ़ शोबनि सां आहे। हिकु ई वक़्तु पाण विजुअल आर्टिस्ट आहिनि ऐं गॾोगॾु मुख़्तलिफ़ TV चैनल्स ते हिकिड़े मेज़बान या एंकर जे तौर ते बि कमु कनि थियूं। मेकअप जी दुनिया में हार सिंगार जी जेका दुनिया आहे इहा हिकिड़ी वसी फील्ड आहे आर्ट जी, उन में उन्हनि जो तमामु घणो कमु आहे। गॾोगॾु ड्रेस डिज़ाइनिंग जे शोबे में पिणु महारत रखनि थियूं ऐं चइनी शोबनि में उन्हनि जी जेका महारत आहे हिकु ई वक़्तु हलंदी रहे थी ऐं उन्हनि जी सुञाणप जो हवालो आहे। गॾोगॾु उन्हनि जो तालुक़ु पिणु इल्मी अदबी घराणे सां आहे। ऐं मज़े जी ॻाल्हि इहा आहे मोअज़िज़ नाज़रीन त अमर पीरज़ादो साहिबु ऐं बाख पीरज़ादा साहिबा हिक ॿिए जा जीवन साथी बि आहिनि। ॿ आर्टिस्ट जिन जो तालुक़ु आर्ट जे मुख़्तलिफ़ शोबनि सां आहे, ज़िंदगी जे सफ़र में ज़िंदगीअ खे कहिड़े नमूने घारे रहिया आहिनि। इहा बि हिकिड़े क़िस्म जी तख़लीक़ी आर्ट आहे ऐं उहो हवालो बि साम्हूं ईंदो। मां ॿिन्ही महिमाननि जा थोरा मञा थो। अमर, तव्हांजी तमामु घणी महिरबानी जो तव्हां आयो, असांजे प्रोग्राम खे रौनक बख़्शियो। बाख, तव्हांजी बि महिरबानी जो तव्हां आयो। हाणे तव्हां ॿिन्ही सां गुफ़्तगू थींदी ऐं तव्हांजो जेको कमु आहे, जेतोणीकि तव्हां हिक ई घर में रहो था ऐं हिक ॿिए जो हिसो आहियो, हिक ॿिए जे सफ़र जा साथी आहियो, पर तव्हांजो जेको महारतुनि जो शोबो आहे उहो अलॻि अलॻि आहे। अमर पीरज़ादो मोअज़िज़ नाज़रीन मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां त बुनियादी तरह शाइर आहे ऐं हुनजी शाइरीअ जा 2 किताब हींअर ताईं शाया थी चुका आहिनि, जिन जो तारुफ़ मां तव्हां तां ज़रूरु करणु चाहींदुसि। इश्क़ अमर पीरज़ादे जी शाइरी जो किताबु आहे, अव्हांजे नज़रुनि जे साम्हूं आहे ऐं अमर पीरज़ादे जी शाइरीअ जो जेको बुनियादी महवर ऐं मर्कज़ आहे, मौज़ू आहे, उहो पिणु इश्क़ आहे। उनखां पोइ इश्क़ जी दुनिया में जॾहिं दाख़िलु थिबो आहे तॾहिं फ़ना पले पवंदी आहे ऐं अमर जे ॿिए किताब जो नालो आहे फ़ना। हीअ पिणु सिंधी शाइरीअ जे हाणोके दौर में अहम किताबु लिखियो वञे थो। अव्हां उन्हनि जो ख़ूबसूरत टाइटल ॾिसी सघो था। गॾोगॾु अमर पीरज़ादे तहक़ीक़ जी दुनिया में बि क़दम रखियो आहे ऐं हुन तहक़ीक़ी हवाले सां हिकिड़ो शानदार किताबु लिखियो आहे ऐं उहो किताबु कहिड़ो आहे? उन किताब जो नालो आहे बाबा अनवर पीरज़ादो। अनवर पीरज़ादो साहिबु सिंधी अदब जो तमामु वॾो नालो आहे। जदीद सिंधी शाइरीअ में जेके शाइर नवां लाड़ा खणी आया, नवां ट्रेंड्स खणी आया, उन्हनि में अनवर पीरज़ादे साहिब जो नालो पहिरीं कतार में आहे। ऐं अनवर पीरज़ादो साहिबु साॻिए वक़्तु हिकिड़ो सिंध शनास मुहक़िक़, लतीफ़ शनास स्कॉलर ऐं जंहिं ॿोलीअ जे हवाले सां तमामु घणो कमु कयो। सहाफ़त जी दुनिया जो तमामु वॾो नालो, सिंधी अंग्रेज़ी सहाफ़त में अनवर पीरज़ादे जो नालो हमेशह तमामु घणे एतिराम सां वरितो वञे थो। त अनवर पीरज़ादो जेको अमर पीरज़ादे जो मोहतरम वालिद साहिबु आहे, उनजी हयाती, उनजे कम जे मुख़्तलिफ़ शोबनि जे हवाले सां हिन किताब में खोड़ सारो मवाद मौजूदु आहे। अमर, सभ खां पहिरियां ई ॻाल्हि निकिती आहे त शुरूआति बि अनवर साहिब खे यादि कंदे था कयूं त ॿलड़े जी सिंध जे इल्म ऐं अदब जो मर्कज़ रहियो आहे ऐं उतां ई अनवर पीरज़ादो जनमु वठे थो। उतां जी मिटी जॾहिं तव्हां ताईं मुंतक़िल थिए थी त तव्हां में इहो अदब, आर्ट, शाइरी, किताब, कलम, इहे सभु शयूं ख़ुशबू वांगुरु वासिजी वञो था अव्हां बि। त इहो सफ़रु कीअं था महसूसु कयो इन दुनिया में, किताबनि जी दुनिया में, ख़्यालनि जी ऐं ख़्वाबनि जी दुनिया में तव्हांजो कीअं अचणु थिए थो? अव्हांजी सांभर छा थी ॿुधाए? महिरबानी अमर इक़बाल। जीअं तव्हां चयो त बाबा जेको आहे
और ज़ाहिर आहे लेजेंड दानिश्वर शाइर हो तो असांजी त हू इंस्पायरेशन रहियो ई, पर अनवर पीरज़ादो हिकु अहिड़ी शख़्सियत हो जेको असांजो त आइडियल हुयो ई, पर असांजे ख़ानदान, असांजी फैमिली, असांजो ॻोठु, इवन सिंध में असां नंढे हूंदे खां जेको सर्कल ॾिठो त माण्हू हुनजा आशिक़ हूंदा, माण्हू हुनजा दीवाना हूंदा ऐं हू माना हिकिड़ो सेलिब्रिटीअ वांगुरु असांजे घर ॻोठ ऐं सिंध में घुमंदो हो। त उनखे जॾहिं असां ज़ाहिर आहे ॾिसंदा हुआसीं त असां हुनखे रोल मॉडल सम्झंदा हुआसीं। ऐं मुंहिंजी ख़ुशनसीबी इहा ई त मां हुनजो नंढे में नंढो पुटु हुउसि, त हुनजो सिकीलधो औलाद ऐं ॿारनि सां वरी जेका हुनजी अटैचमेंट हुई, हुन ते मां हिकिड़ो अलॻि चैप्टर लिखियो आहे, माउ जहिड़ी दिलि रखंदड़ पीउ। त हू बावजूदि इनजे त तमामु घणो मसरूफ़ हूंदो, बावजूदि इनजे त तमामु घणो घर खां ॿाहिरि ट्रेवल ऐं जेलनि में, कॾहिं सिंधूअ जे सफ़र ते, कॾहिं थर में, पर हू जेतिरो वक़्तु असां सां हूंदो हो त हुन में उहो एॾो असांखे असांजी दिलि मोहबत सां भरे छॾींदो जो असांखे इहो फील ई न थींदो त हू को असांखां परे आहे। ऐं अमर इक़बाल तव्हांखे ख़बर आहे, तव्हां अदब दुनिया माण्हू आहियो, हिकिड़ा अदीब हूंदा आहिनि जेके पंहिंजे लिखणनि में ॾाढा प्योर, ॾाढा तरक़ी पसंदि रोशन ख़्याल हूंदा आहिनि, पर अमली ज़िंदगीअ में उहो रिफ्लेक्शन न ईंदो। पर अनवर पीरज़ादो अहिड़ो माण्हू हो जंहिंजी लिखणी ऐं अमली ज़िंदगी आईने वांगुरु हूंदा हुआ। त अहिड़नि माण्हुनि जी ज़िंदगीअ खे कैप्चर करणु ॾाढो ज़रूरी हो, ऐं छो त उन्हनि जा बिहेवियर्स जेके आहिनि उहे आम माण्हुनि खे ख़बर हुजणु घुरिजनि। इहो हिकिड़ो लेसन आहे ज़िंदगी गुज़ारण जो। त इहा मूंखे कमी महसूसु थी, छो त बाबा पाण शाइ हूंदो हो, सेल्फलेस हूंदो हो, पंहिंजी पज़ेराईअ खां भॼंदो हो। हुनजो जॾहिं शाइरी जो किताबु आयो त असांखे मुहूरत करणु न ॾिनई, पंहिंजा किताब न छपाईंदो हो, चवंदो हो तारीफ़ हर माण्हूअ खे वणंदी आहे, मां अहिड़ो माहौल ई न ठाहिणु ॾींदो जो मुंहिंजी तारीफ़ थिए उहा पोइ मूंखे वणे। त उहो जॾहिं हलियो वियो त इहो शिदत सां मूंखे फील थियो त हुनजी ज़िंदगी डॉक्यूमेंट थियणु घुरिजे। ऐं हुन ट्रैवल कयो आहे, हुनजा तमामु घणा दोस्त आहिनि, त मां थो सम्झां हुनजी ज़िंदगी तमामु घणी रिसर्च घुरे थी। मूंखे 3 साल लॻा ही किताबु लिखण में, पर मां अञा बि हुन रिसर्च में आहियां। हिन में कोई शक कोन्हे को अनवर साहब जी जेका ज़िंदगी आहे, जेका तख़लीक़ी ज़िंदगी आहे, उन जा जेके बि रुख़ आहिनि, जेके बि पासा आहिनि, उन्हनि ते अलॻि अलॻि हिकिड़ो ज़ख़ीम किताबु लिखी सघे थो। यकीनन ही पहिरियों क़दम आहे। ऐं तव्हां जेका ॻाल्हि कई त अनवर साहबु सिंध जो हिकिड़ो अमली दानिश्वर हुयो, जंहिं सही माना में सिंध जी ख़ुशहाली ऐं सिंधी समाज जी तरक़ी पे चाही, ऐं उन ख़ुशहाली ऐं तरक़ी में जेको वॾे में वॾो किरदारु हूंदो आहे औरत जो। सो मां रुजू कंदुसि बाख अव्हां सां, जेतोणीकि शाह मोहम्मद पीरज़ादो साहिबु, अव्हांजो वालिद साहिबु पिणु सिंधी अदब जो इंतिहाई मोतबर नालो आहे, सिंधी शाइरीअ में, सिंधी नसरी नज़्म में पाबंद शाइरी जे हवाले सां। पर पाण ॻाल्हि कंदासीं अनवर पीरज़ादे साहिब जी, जेको तव्हांजो सहुरो बि थिए रिश्ते में। त अनवर साहिबु सिंध जी औरत जी जेका ख़ुशहाली आहे, उनजी जेका ताक़त आहे, उनखे एम्पावर करण जे लाइ अनवर पीरज़ादो अमली तरह अव्हांखे कीअं थो नज़र अचे? तव्हां उनखे कीअं ऑब्ज़र्व कयो, या कीअं तव्हां उनखे ॿियनि खां ॿुधो? जेकॾहिं तव्हां पाण उनखे मुशाहिदे हेठि न आणे सघिया हो त ज़रूरु तव्हां वॾनि खां ॻाल्हियूं बि ॿुधियूं हूंदियूं, त हुन कहिड़ा अमली क़दम खयां? ख़ासि करे तव्हांजी कम्यूनिटी, तव्हांजो क़बीलो जेको आहे पीरज़ादा क़बीलो, ऐं ॿलड़े जी जेको औरतूं आहिनि, उन्हनि खे अॻिते आणण में अनवर साहिबु कहिड़ो अमली किरदारु अदा कयो? जी अमर साहब, बिल्कुलु सही था तव्हां चओ। असल में किताब में बि अमर लिखियो आहे इन हवाले सां त असांजी बलड़ीजीअ जी औरतुनि जे लाइ हिकिड़ी मॉरल सपोर्ट रहिया आहिनि अनवर पीरज़ादो साहिबु। हुनजी जेका पर्सनैलिटी हुई उहा हिकिड़ी औरत ऐं फेमिनिज़म खे वधीक सपोर्ट करण वारी रही। त औरतुनि खे जेका इनकरेजमेंट, जेका पावर ऐं जेको हौसलो औरतुनि खां बि एतिरो न मिलियो हूंदो जेतिरो असांजे ॻोठ में अनवर पीरज़ादो साहिबु उन्हनि जे ॾिनो। उन्हनि खे ॾुखे वक़्त में उन्हनि खे सही तरीक़े सां गाइड करणु, त हिन मरहले में तव्हांखे छा करणु घुरिजे, कहिड़े तरीक़े सां, ऐं तालीम खे सभिनि मां वधीक। तालीम जे हवाले सां मूंखे ज़ाती तरह इहा ॼाण आहे त ॿलड़ीअ में जेको तालीम जी, न्याणियुनि जी तालीम जी शरह तमामु घणी आहे, ऐं केतिरियूं ई औरतूं न्याणियूं ख़ासि तरह तदरीस जे शोबे सां लॻा पियल आहिनि। बिल्कुलु बिल्कुलु। ऐं इन ई कड़ीअ जी हिकिड़ी मज़बूत बुनियादु रखंदड़ अनवर पीरज़ादो साहिबु आहिनि, जिन से शुरूआति कई ऐं न्याणियुनि जी तालीम ते ज़ोर ॾिननि। उन वक़्त में जॾहिं इहो कमु करणु ॾाढो ॾुखियो हुयो अमली तौर ते, ॻाल्हियूं करणु ऐं आइडियलाइज़ करणु त सवलो हुयो, पर केरु अमल करे ॾेखारे, पंहिंजे घर खां शुरूआति करे ॾेखारे, को
ट्रेंड हिकिड़ो सेट करे ॾेखारे, का एग्ज़ाम्पल, का मिसाल क़ाइमु करे ॾेखारे। त उन्हनि ॻाल्हियुनि में अनवर पीरज़ादो जूं जेके हिन मिसाली कारकर्दगियूं आहिनि, काविशूं आहिनि, जेके सॼी दुनिया जे अॻियां, सॼी सिंध जे अॻियां मौजूदु आहिनि, जेके असां औरतुनि जे लाइ बि काफ़ी सपोर्टिव रहियूं आहिनि, मोरल मोटिवेशनल सपोर्ट रही आहे। हिन में मां थोरो ऐड कयां, जीअं बाग़ चयो त उहो अमली किरदारु हुयो छा। असांजे ॻोठ में, असांजो ॻोठ माना ईअं न हो त इल्म अदब जे लिहाज़ खां को नओं हो। असांजा वॾा फ़ारसी दान, असांजे वॾनि सिंधू किनारे ते वेद लिखिया, पर अनवर पीरज़ादे ताईं जॾहिं इहा जनरेशन थी अचे त उन ज़माने में औरतूं जेके आहिनि उहे सिंधी 5 दर्जा पढ़ी ऐं पोइ बसि घर वेही रहंदियूं। त अनवर पीरज़ादे इहा रेवोल्यूशन जेका आंदी, अमली किरदारु इहो आंदई त हुन ॻोठ में अंग्रेज़ी तालीम जो बुनियादु विधो ऐं उनजी शुरूआति हुन पंहिंजे घर खां कई। ऐं घर में पंहिंजी भेण, पंहिंजी भाइटी ऐं वेझी माइटराणी ही मीरा, ऐं डॉक्टर ज़ुबैदा जेका अॻिते डॉक्टर थी, ऐं बेश्त ख़ातून जेका मसरूर जी माउ आहे, इन्हनि टिनी खे हुन घर में विहारे 6, 7, 8 अंग्रेज़ी पढ़ायो, हुननि खे बोर्ड जा एग्ज़ाम्स ॾियारियईं। ऐं उन में जेका डॉक्टर ज़ुबैदा आहे उनखे चांडका ताईं मेडिकल डॉक्टर ताईं पाण वठी वियो। उन सां सॼी उमिरि उन सां एसोसिएटेड रहियो, उनजे दोस्तनि सां चांडका मेडिकल कॉलेज में। ऐं जेका बेश्त ख़ातून हुई उहा सॼी उमिरि ॻोठ जी हेड मिस्ट्रेस थी, उन रिटायर कयो, घर में स्कूल खोलियईं ऐं औरतुनि जो अंग्रेज़ी स्कूल बलड़े में खोलराईं ऐं मीरा खे हुन में नौकिरी वठाई। ऐं अनवर साहब खे यादि कंदे असां वरी हिकु दफ़ो ॿीहर बाख अवां तरफ़ अचूं था त तव्हांजी जेके सुञाणप जा हवाला आहिनि, विजुअल आर्टिस्ट, त उन ते पहिरियां अचूं था त इन शोबे में कहिड़नि कहिड़नि मीडियम्स में तव्हां कमु कयो आहे ऐं तव्हांजो कमु केतिरी हद ताईं ज़ाहिर थियो आहे, आम ताईं पहुतो आहे, एग्ज़िबिशन्स थियूं आहिनि? विजुअल आर्टिस्ट बेसिकली फाइन आर्टिस्ट आहिनि, जेके फाइन आर्ट्स जो जेको दरिया आहे, हिकिड़ो समुंड आहे, उन में मुख़्तलिफ़ क़िस्म जा शोबा आहिनि, पेंटिंग्स आहिनि, स्केचिंग, स्कल्पचर आहे। त मां विजुअल आर्टिस्ट आहियां बाय एजुकेशन, बाय क्वालिफिकेशन। 2012 खां वठी मां पंहिंजे आर्ट खे प्रैक्टिस कयां थी पई, पंहिंजूं पेंटिंग्स ठाहींदी आहियां, उन्हनि खे एग्ज़िबिट कंदी आहियां। त उन खां अलावा जेके बि तव्हांजो आर्टिस्ट फील्ड सां रिलेटेड अलॻि अलॻि फील्ड्स हूंदियूं आहिनि, अलॻि अलॻि ज़रिया थियनि था, उन्हनि खे एक्सप्लोर करण में मूंखे पर्सनली ॾाढी मुतमईन हिकिड़ो मां थींदी आहियां, ॾाढी सेटिस्फिकेशन मिलंदी आहे। त मुंहिंजी पंहिंजी जेका लाइफ आहे एज़ एन आर्टिस्ट, जॾहिं आर्ट जी असां स्टडी कंदा आहियूं न अमर साहब, असांखे इहो सेखारियो वेंदो आहे त हिकिड़ो आर्टिस्ट अगरि तव्हां डिग्री करे तव्हां बैचलर्स थी वियो आर्ट जो, त हीअं तव्हांखे अगरि कंहिं जज़ीरे ते, कंहिं आइलैंड ते अगरि अकेलो छॾियो वञे त तव्हां सर्वाइव करे वेंदो। यू डोंट हैव टू रिलाए ऑन एनीबडी, तव्हांखे कंहिंजी सपोर्ट, कंहिं ते तव्हांखे मुहताजी न करणी पवंदी, छो त हिकिड़े आर्टिस्ट खे एॾो दुनिया जी जेका सचाई आहे, रियलिटीअ सां वाबस्तगी थींदी आहे उनजी पढ़ाईअ जे दौरान ई। त उन में जेको उहो सिखे थो उहो नेचर मां थो सिखे, उन में के नोट्स न हूंदा आहिनि, को तव्हांखे यादि करे रटो ॾेई टेस्ट ॾेई पास न करिणो हूंदो आहे, न ई कंहिंजी का सिफारिश कमु ईंदी आहे इन फील्ड में। त तव्हां ते आर्टिस्ट जो जेको तख़य्युल आहे, इमेजिनेशन जेका आहे उहा उनजी सभ खां वधीक वॾी ताक़त हुजे थी। बिल्कुलु, इमेजिनेशन ऐं क्रिएटिविटी ऐं ऑब्ज़र्वेशन। त तव्हां जेका ऑब्ज़र्व कयो था दुनिया, तव्हांजे जेको आस पास जहिड़े क़िस्म जी तव्हांजी दुनिया आहे, तव्हां उनखे कहिड़े नज़रिए सां था ॾिसो। ऐं इहो ई मां सम्झां थी अदब में, शाइरीअ में, ज़िंदगीअ में, हर फील्ड में इन शइ जो इहो नज़रियो जेको आहे तव्हांजो इम्प्लाए थिए थो। अगरि केरु शाइरी करे थो त उहो कहिड़े नज़रिए सां पंहिंजी सूरत हाल खे, पंहिंजे मोमेंट खे, उन्हनि खे एक्सपीरियंस करे थो, पोइ मोटिवेट थींदो आहे त मां हिन ते शेर लिखां। पोइ कॾहिं उहो रोमांटिक थी थो पवे, कॾहिं दिलि आज़ी थी थिए त सफ़ा मज़ामत थो करे, बिल्कुलु। त इहे शयूं, हा, ऐं तव्हांखे सपोर्ट कनि थियूं त तव्हां पंहिंजे नज़रिए खे दुनिया में कीअं एक्सप्लोर कयो, कीअं था ॾिसो। अमर, तव्हां शाइर आहियो ऐं अवल आख़िर तव्हांजी बुनियादी सुञाणप शाइर वारी आहे, नसरबाद में थो अचे। त जेकॾहिं असीं हिन वक़्तु चाहियूं त तव्हांजो कलाम असां ॿुधूं, तव्हांजी शाइरी, यकीननि तव्हां वटि पंहिंजी शाइरी जा किताब बि तव्हां वटि मौजूदु आहिनि, ऐं इन मां तव्हां चूंड करे ॿुधायो या तव्हांजी डायरी बि पई आहे? जी अमर साहब,
मुंहिंजो हिकिड़ो नज़म मशहूरु थियो धी सां वचन, जेको मां पंहिंजी संभारा धी ते लिखियो जॾहिं उहा ॼाई त मुंहिंजे उनखे ख़्याल में इहा जेको सोच आहे, इहो जेको फ़िक्र आहे, इहो बि अनवर साहब जो जेको जी, जी। औरत जी आज़ादी वारो जी, तसलसल आहे, जी जी उनजे ई तसलसल में त हिकिड़ो हीअ आहे आज़ादु नज़्म आहे धी सां वचन। इरशाद। नाज़ुक नंढड़े हथ सां मुंहिंजी आङुर पकिड़े, मुंहिंजी अभम धी ॾिसे थी मूंखे, ॼण त चवे थी अखियुनि सां बाबा मुंहिंजी आङुर पकिड़े, बाबा तुंहिंजी आङुर पकिड़े पंहिंजे पेरनि ते बीहंदसि मां, मूंखे एॾो प्यारु ॾिजां जेॾो पुट खे ॾींदो आहीं, सही। मुंहिंजे खामियुनि ते बि पुट जे खामियुनि वांगुरु टहक ॾिजां तूं बाबा, बाबा मुंहिंजो दोस्त थिजां तूं, मुंहिंजा राज़ बि ॿुधजां बाबा, पंहिंजा राज़ बि मूंसां सलजां, मूंखे सा आज़ादी घुरिजे जेका तुंहिंजे लाइ रहे थी, मुंहिंजा ख़्याल बि दूरि उॾामण था चाहिनि, पोइ कंहिं बि शिकारीअ जे ड्रिज खां तूं न उॾामण खां झलिजां, मूंखे पंहिंजी राय ॾिजां पर मूं ते पंहिंजी राय न मढ़जां, मूंखे पंहिंजी राय ॾिजां पर मूं ते पंहिंजी राय न मढ़जां, तुंहिंजे लफ़्ज़नि खां वधि बाबा मां तुंहिंजे अमलनि मां सिखंदसि, मुंहिंजो जीवन साथी कीअं हुजे सो तूं बि ॾसजां, पर हू केरु हुजे सो मूं ते छॾजां, मुंहिंजो जीवन साथी कीअं हुजे सो तूं बि ॾसजां, पर हू केरु हुजे सो मूं ते छॾजां, मुंहिंजो मुड़ुसु किनो जे निकिरे उनखे तूं तक़दीर न चइजां, ॿारनि खे ज़ंजीर न चइजां, मुंहिंजा फ़र्ज़ भली तूं ॾसजां, पर मूंखां मुंहिंजो वजूद न खसजां, मूंखे तुंहिंजे नेणनि में का वहशत कोई ख़ौफ़ न घुरिजे, मूंखे तुंहिंजे नेणनि में ख़्वाबनि जहिड़ी दुनिया घुरिजे, चइनि अमुन जी राहत घुरिजे, पंहिंजा भरियल नेण खणी पंहिंजी धीउ जा नाज़ुक हथड़ा आऊं चुमी थो हाओ चवां, थो धीउ जे मुख ते मुर्क ॾिसां, थो धीउ जे मुख ते मुर्क ॾिसां। तमामु सुहिणो नज़्म। बाक़ साहिबा अमर पंहिंजे न्याणी, अव्हांजी न्याणी मुंहिंजे ख़्याल में संभारा नालो आहे, उन लाइ नज़्म लिखियो, तव्हांजे लाइ बि नज़्म लिखंदो आहे अमर कोन? उहो हाणे असल में छा आहे त हाणे तव्हां हिकु त अहिड़ो सवाल हिकिड़े आर्टिस्ट खां बि त पुछो था न, मां सिर्फ़ु अमर जी घरवारी उनजी लाइफ पार्टनर खां गॾोगॾु हिकिड़ी आर्टिस्ट बि आहियां, त हिकिड़े शाइर खे हिकिड़ो जेको पंहिंजी फुल प्राइवेसी खपे थी, पंहिंजी आज़ादी खपे थी, उहो ई हिकिड़े आर्टिस्ट खे बि फुल ग्राउंड खपे थो। मां चाहींदसि त मां जॾहिं कैनवस ते पेंट कयां त उन ते अॻु में कंहिं बि क़िस्म जो रंग लॻियल न हुजे, छो त मूंखे पंहिंजी आज़ादी खपे, मूंखे पंहिंजो सॼो ग्राउंड खपे, मुंहिंजी मर्ज़ी आहे मां उन ते कहिड़े क़िस्म जा बि पेंटिंग कयां, रंग इस्तेमालु कयां, त ईअं ई शाइर खे जो इहो बुनियादी हक़ आहे मां सम्झां थी त उहो कंहिं बि तस्वुर में कंहिं बि जेको आहे फीलिंग्स खे एक्सप्लोर करे को शाइरी लिखे थो। हाणे मूं ते लिखी अथई की न, उहो त अमर पाण ॿुधाईंदो। सबूत आहिनि, मां लिखी आहे। छा आहे न, अमर त इहो पंहिंजो शाइरनि जूं घरवारी हूंदियूं आहिनि, अक्सर पंहिंजे मुड़ुसनि खे चवंदियूं आहिनि त अलाए किथे किथे नज़्म था लिखो, कॾहिं असां ते बि था लिखो, या असां ते बि लिखो था या न। सो बहरहाल अमर, शाइरी जो सफ़र जारी आहे तव्हांजो बि, जदीद सिंधी शाइरी जेका हिन वक़्तु तख़लीक़ थी रही आहे, तव्हां उन खां केतिरे क़दुरु मुतमिन नज़र अचो था, छाकाणि त तमामु घणी मिक़दार जे हवाले सां घण थी वई आहे। अलाए कहिड़ा अॻे थोरा शाइर हूंदा, 1-2 में कि 5-8 शाइर हूंदा हुया, शेख अयाज़, तनवीर अब्बासी, नियाज़ हमायूनी, उन खां पोइ अनवर पीरज़ादो, इमदाद हुसैनी, अयाज़ गुल, नसीर मिर्ज़ा, आदल सुमरो। हाणे ॾिसूं था त सभई शाइर फैलिया पिया आहिनि, पर उन में को मयार नज़र अचे थो तव्हांखे? जी, ॾाढो सुठो सुवालु आहे अमर साहिबु। ऐं ताज़ो डॉक्टर शेर मेहराणीअ जेको सगा में गोल्डन जुबली कॉन्फ्रेंस थी, उन में हिकिड़ो मक़ालो पेश कयो सिंधी अदब जो आईंदो, त उन में उन इहा ॻाल्हि कई त हीउ दौरु जेको आहे शाइरीअ जो, उहो कंहिं ख़ासि शाइर जो दौरु त न आहे, पर शाइरीअ जो दौरु ज़रूरु आहे। अॻे जीअं चइबो हीउ शेख अयाज़ जो दौरु आहे, इमदाद जो दौरु आहे, अनवर पीरज़ादे जो दौरु आहे, अयाज़ गुल जो दौरु आहे। हिन वक़्तु असां ईअं बि नाला खणी था सघूं, असां वटि रुबीना अबड़ो आहे, असां वटि आकाश अंसारी आहे, असां वटि खोड़ शाइर आहे, अयाज़ जैनी तमामु ख़ूबसूरत शाइर हो, असांजो हसन दर्स, त खोड़ अहिड़ा शाइर बि आहिनि जिन खे नाला वठी बि असां यादि करे था सघूं, पर मजमूई तौर ते हीउ दौरु सिंधी शाइरीअ जो इंतिहाई पावरफुल दौरु आहे, मां सम्झां थो। छो त जॾहिं तव्हां वटि क्वांटिटी घणी थी वेंदी आहे त पोइ उन मां क्वालिटीअ जी सिलेक्शन बि आसान थी वेंदी आहे। हिन वक़्तु मां कुझु शाइरीअ ते कमु पियो कयां, जेके जदीद सिंधी शाइरीअ जा, ऐं उन्हनि जी जॾहिं मां सिलेक्शन थो ॾिसां न, त यकीन कयो अमर एॾी सुठी शाइरी थी मिले। त जीअं ॾिया ॾिया लाट सां आयो त असांखे हिकिड़ी सिलेक्शन मिली 10-12 शाइरनि जी, त असांखे सेटिस्फिकेशन थी त एॾी शाइरी आहे। अहिड़ो किताबु वरी पोइ न आयो, त मुंहिंजे ख़्याल में अहिड़ो ऐं जेको हिकिड़ी सुठी
तंज़ीम या को सुठो इदारो या का सुठी टीम अहिड़ी सिलेक्शन ठाहे त मां नथो सम्झां त सिंधी शाइरी तव्हांखे मायूस कंदी। हा घणाई आहे, सोशल मीडिया आहे, कोई चेक एंड बैलेंस न आहे, कोई रिसाला न आहिनि, त ईअं जेको बि कुझु लिखे थो स्टेटस ते अची थो वञे। पर तॾहिं बि मां सम्झां थो त जेकॾहिं सिंधी शाइरी जी छंड छाण कजे त हीउ दौरु जेको आहे उहो तमामु पावरफुल आहे ऐं हुन में तव्हांखे मज़ामती शाइरी हुजे, रोमानवी शाइरी हुजे, उहा तव्हांखे तमामु सुठी मिले थी ऐं मर्द ऐं औरतुनि ॿिन्ही जी हुन में नुमाइंदगी आहे। सही। बाक़ी तव्हांजी जेका शख़्सियत आहे, तख़लीक़ी शख़्सियत आहे, हुनजा मुख़्तलिफ़ हवाला, 4 हवाला त असां पाण हिते बहस हेठि आंदासीं। इन्हनि चइनी शोबनि मां तव्हांखे कहिड़ो शोबो वधीक अज़ीज़ आहे, जेको जंहिं शोबे में कमु कंदे तव्हांखे वधीक मज़ो ईंदो आहे? मूंखे एज़ एन आर्टिस्ट मां तव्हांखे ॿुधायो त मुंहिंजे, छो त मां सम्झां थी त पंहिंजे अंदरि में उहो आर्टिस्ट हिकिड़ो बाय बॉर्न आहे, बाय बर्थ, त उन जी वजह सां ई ॿिया शोबा बि जनम वठनि था। जॾहिं तव्हां आर्टिस्ट आहियो, विजुअल आर्टिस्ट जेके जीअं मां अॻु में बि तव्हांखे ज़िक्र कयो, त जॾहिं इन क़िस्म जी तव्हांजी सोच थिए थी, तव्हांखे एक्सप्लोर करण में पोइ मज़ो अचे थो, पोइ तव्हां था चओ त असां अलॻि अलॻि फील्ड्स एक्सप्लोर कयूं, ऐं इन्हनि मां कुझु बि प्लैन्ड न हुयो। मतिलबु मूंखे, मुंहिंजो इरादो कोन हो त मां कंहिं क़िस्म जो को प्लेटफॉर्म आहे या का बि फील्ड आहे जेका डिज़ाइनर थींदसि या मेकअप आर्टिस्ट थींदसि या वरी एंकर पर्सन मीडिया ते अची वेंदसि, त इन क़िस्म जी का प्लैनिंग कोन हुई। पर इहे सभु शयूं जॾहिं मां एक्सप्लोर कयां थी त मां सम्झां थी त हीअ एज़ एन आर्टिस्ट जे तौर ते ई एक्सप्लोर कयां थी। त छो त मां विजुअल आर्टिस्ट आहियां, छो त मां आर्ट जी फील्ड सां लाॻापियल आहियां, त इन्हनि सभिनी शयुनि खे एक्सप्लोर करण में मूंखे अञा वधीक सेटिस्फेक्शन मिले थी। ऐं इहो मुंहिंजे हिकिड़ी जदोजहद आहे, जस्तजू आहे चई सघिजे थी, जेका ज़िंदगीअ जी तरफ़ आहे, त उहो ई उन ई वजह सां मुंहिंजूं जेके इन में जेको मां सम्झां थो त तव्हां बेसिकली जेको आर्टिस्ट आहियो ऐं तव्हांजी जेका अकेडमिक क्वालिफिकेशन आहे उहा जेका आहे विजुअल आर्टिस्ट वारी आहे, त उन आर्ट जा जेके रुख आहिनि या जेके टचिस आहिनि उहे ज़रूरु ड्रेस डिज़ाइनिंग में मुंतक़िल थिया हूंदा, या उन में बि इनफरादियत हूंदी, हिकु आम ड्रेस डिज़ाइनर में ऐं हिकु तव्हांजे में फ़र्क़ु हूंदो, त उहे अक्सर उहे ओलड़ा उन बि मुंतक़िल थिया हूंदा ॿियनि कमनि ते। बिल्कुलु, ऐं इन वजह सां ई, छो त असांजी जेका पढ़ाई आहे उन पढ़ाईअ में मां अॻु में बि तव्हांखे ज़िक्र कयो त इन्हनि सभिनी शयुनि खे असां स्टडी कंदा आहियूं, असां आर्टिस्ट खे, डिज़ाइनर्स खे असां ड्रॉइंग कंदा आहियूं, स्केच कंदा आहियूं, त ज़ाहिर आहे जॾहिं माण्हू को कलम खणे थो, को मुसविर पेंटिंग ठाहे थो, को स्कल्पचर आर्टिस्ट कंहिं क़िस्म जो स्कल्पचर क्रिएट करे थो, त उहो नेचर सां, हाणे स्कल्पचर छा आहे, मिटी क्ले आहे हिकिड़ी, मिटीअ सां माण्हू को मुजस्मो तयारु करे थो, त उहा नेचर आहे न उहा कंहिं क़िस्म जी। जॾहिं उन सां तव्हां पंहिंजे पाण खे कॉन्टेक्ट में आणियो था त पोइ तव्हांखे ख़बर पवे थी त जेका हिकिड़ी टीं शइ बुनियादी तौर ते क्रिएट थिए थी उहा केॾी अपीलिंग आहे। मां पुछणु चाहींदुसि, ऐं यकीननि असांजा जेके मौज़ूज़ नाज़रीन हिन वक़्तु ॾिसी रहिया आहिनि, त के ख़ासि अहिड़ा के प्रोजेक्ट्स जिन ते तव्हां तफ़सील सां कमु कयो हुजे ऐं उन कमु मञता माणी हुजे, उन जे बारे में असांखे ॿुधायो। जी जी, मुंहिंजो जेको थीसिस हुयो, जेको असां पढ़ंदा आहियूं या असां पंहिंजे आर्टिस्ट हिकिड़ो थीसिस ॾींदो आहे जंहिंजे बेसिस ते असांखे डिग्री मिलंदी आहे, त उहो थीसिस, छो त मुंहिंजी जीअं पढ़ाईअ जे दौरान ई मुंहिंजी शादी थियल हुई अॻु में ई, त मूंखे सवाल माफ़ हुजे मां कंदुसि, तव्हांजी ग्रेजुएशन किथां, कहिड़े इदारे मां? कराची यूनिवर्सिटी मां, विजुअल स्टडीज़ डिपार्टमेंट मां, बैचलर्स इन फाइन आर्ट्स मुंहिंजी मूं वटि डिग्री आहे, त मां बैचलर्स फाइन आर्ट्स में कई। त जॾहिं फाइन आर्ट्स मां पढ़ां पई त उन दौरान ई वरी शादी मुंहिंजी थियल हुई, त मूंखे पहिरियों पुटु ॼाओ, वरी उनजी अपब्रिंगिंग सां गॾोगॾु ई मुंहिंजी पढ़ाई बि हले पई, त छो त मुंहिंजो सॼो ग्रेजुएशन जा 4 ई साल मुंहिंजा जेके गुज़रिया उहे हिकिड़े स्टूडेंट तौरु ऐं हिकिड़ी मदर, हिकिड़ी माउ जे तौर ते बि गुज़रिया। त नंढो ॿारु हुयो 1-2 सालनि जो, वरी गॾोगॾु 4 सालनि जी डिग्री जॾहिं तव्हां हासिलु कयो था, त जॾहिं थीसिस आयो त थीसिस जो मुंहिंजो सॼो कमु मदरहुड ते हुयो। हिकिड़ी औरत, उनजो मदरहुड, उनजो हिकिड़ो जेको अहसासु आहे माउ बणिजणु, वरी उनजे ॿार सां जंहिं क़िस्म जी कनेक्शन थिए थो, उहो रोज़ु ग्रोथ करे थो, हर ॾींहुं उनजो हिकिड़ो ग्रोथ थींदी आहे उन ॿार ऐं उन माउ जी अंडरस्टैंडिंग जी। जीअं ॿारु आहिस्ता आहिस्ता माउ ते डिपेंडेंट थींदो वञे थो, त ईअं ई हिकिड़ी माउ बि उहा रोज़ु नई शइ सिखे थी, पंहिंजे ॿार मां पंहिंजी ज़िंदगीअ खे एक्सप्लोर करे थी, त उन सां गॾोगॾु मुंहिंजी आर्ट जी पढ़ाई बि पई हली, त मुंहिंजी लाइफ जो हिकिड़ो ॾाढो इहो यादगार बि चई सघिजे थो ऐं ॾुखियो वक़्तु बि चई सघिजे थो, जेको आसान कोन हुयो। आर्ट जी पढ़ाई हूअं ॿियनि सभिनी पढ़ाइनि खां ॾुखी हूंदी आहे,
त उहा बि हलणु वरी गॾो गॾु हिकिड़ो ॿारु उनखे बि ॾिसणु त मुंहिंजो सॼो थीसिस मदरहुड ते हुयो त ईअं बि आहे न त जेकॾहिं जॾहिं तव्हां माउ जे मौज़ूअ ते पंहिंजो थीसिस लिखी रहिया हुयो जी उन वक़्तु जेकॾहिं तव्हां पाण माउ न हुजो हा तव्हां पाण धीउ हुजो हा त तव्हां पंहिंजी अम्मा जे सां जेका तव्हांजी एफिलिएशन आहे में बि उन खे तव्हां पोर्ट्रेट कयो आहे छो त पर हिन वक़्तु तव्हांजी जेका एफिलिएशन पंहिंजे ॿार सां जुड़ी छो त असां आर्टिस्ट जो जेको थीसिस हूंदो आहे न उहो लिखणु न हूंदो आहे असां को किताब न लिखंदा आहियूं असां क्रिएट कंदा आहियूं कमु पोइ केरु पेंटिंग करे थो केरु स्कल्पचर ठाहे थो मुंहिंजो कमु इंस्टॉलेशन बेस्ड कमु हुयो कंटेम्परेरी कमु हुयो त मां उहो क्रिएट कयो त हर इवन असां जेके बि मुंहिंजा को स्टूडेंट्स ॿिया क्लासमेट्स हुया उन्हनि पंहिंजी पंहिंजी ज़िंदगीअ सां पोइ कंहिंजी पंहिंजी नानीअ सां का वेझड़ाई हुई त उन पंहिंजो थीसिस सॼो पंहिंजे उन नानीअ जे रिश्ते ते ठातो त उन क़िस्म जी सॼी असांजी थीसिस थींदी आहे त मुंहिंजो छो त मुंहिंजे लाइफ जी सचाई ऐं रूटीन हिकिड़ी हुई बिल्कुलु हक़ीक़त इहा ई हुई त मुंहिंजो ॿारु उन ॿार जूं शयूं उनजा कपिड़ा उनजा फीडर्स उनजे खाइण पीअण जूं शयूं त मां उन्हनि डेली बेसिस डेली रूटीन वारनि शयुनि खे एज़ अ मीडियम तौरु इस्तेमालु कयो त ऐं उन खां अलावा हिकिड़ो जीअं कैनवस हूंदो आहे कैनवस जे फ्रेम ते कैनवस जो कपिड़ो चढ़ियलु हूंदो आहे त मां पंहिंजो दुपटो चाढ़े कैनवस ते फ्रेम ते करे उन ते पंहिंजे ॿार जा कपिड़ा इम्प्रिंट करे जीअं रिली ठाहिजे थी ॿारो ॿारे सां जुड़े थो त उन ई फॉर्मेट खे फॉलो करे मूं पंहिंजे ॿार जा साज़ नालो आहे मुंहिंजे वॾे पुट जो उन जा कपिड़ा अलॻि अलॻि उनजे दौर जा मतिलबु जॾहिं उहो साल जो हुयो त उनजे साल जी शर्ट वरी 2 सालनि जो थियो वरी 3 सालनि जो वरी 4 सालनि जो थियो त उहो सॼो मरहलो सॼो करे पोइ मूं उन चई की त मुंहिंजो सॼो थीसिस हुयो मुंहिंजी सेकेंड हाईएस्ट पोज़ीशन आई थीसिस में ऐं उन कम सां गॾु हिकिड़ी औरत जी फीलिंग्स ज़ाहिर थिए थी त छो त मुंहिंजो उहो ई कमु हुयो उन वक़्तु उहे ई शयूं हुयूं त पढ़ाईअ जे दौरान थी करे उहो थीसिस मुंहिंजो ॾाढो बहितरीनु रहियो हुयो आर्टिस्ट जी हिकिड़े कम जी लैंग्वेज थींदी आहे त उनखे चइबो आहे लैंग्वेज ऑफ आर्टिस्ट त तव्हांजी मूं वटि उन कम जो अजरक जो इस्तेमालु तमामु घणो थियो आहे तव्हां ज़िक्र कयो वाक़ई तव्हांजे जेके तख़लीक़ जा शहपारा आहिनि जी जी ऐं असां चाहींदासीं त उहे सभई असां पंहिंजे नाज़रीन खे बि ॾेखारियूं त मोज़िज़ नाज़रीन मोहतरमा बाख साहिबा जो जेको कमु आहे उन कमु ख़ूबसूरत कम जा यकीनन उहो कमु आहे जंहिं मुख़्तलिफ़ फोरम्स ते मंजता माणी आहे ऐं मुख़्तलिफ़ मीडियम्स में ई कमु आहे अचो त गॾिजी पाण इन्हनि जे कम जा मुख़्तसिर सही थोरा हवाला अखियुनि सां पसी ऐं ॾिसी सघूं जी नाज़रीन बाख पीरज़ादा साहिबा जो जेको तख़लीक़ी कमु आहे उन जा मुख़्तलिफ़ अक्स अव्हांजे बसारतुनि ताईं पहुचायासीं यकीनन रंगनि जो इहो जहान जॾहिं अव्हांजे नेड़नि ताईं पहुतो हूंदो त अव्हांखे अंदाज़ो थी वियो हूंदो त हिननि जे हथनि में कुदरत केतिरो करिश्मो रखियो आहे अमर अनवर पीरज़ादो ऐं उनजो जेको कमु आहे एतिरो त वसी कमु आहे एतिरो त फैलियल कमु आहे पर असांखे हैरत थींदी आहे ऐं असांखे रश्क बि ईंदो आहे त तव्हां उन कम खे संभालियो आहे अनवर साहिब जा जेके लाइक़ु फर्ज़ंद आहिनि तव्हांजा वॾा भाइर डॉक्टर ज़ैद पीरज़ादो ज़रार पीरज़ादो ऐं अव्हां गॾिजी सॼी अनवर पीरज़ादे जे कम खे जेको सहेड़ियो आहे इहो ख़्यालु अव्हांजे मन में कीअं उभरियो छाकाणि त केतिरा ई वॾा राइटर ॾिसूं था उनजो कमु उनजा काग़ज़ किताब विखरी वञनि था तारीख़ जी दज़ में गुम थी वञनि था तव्हां इनखे संभालण जो सहयोग कीअं कयो ऐं केतिरो कमु तव्हां संभाले सघिया आहियो बाबा जो जेको डेथ थियो उहो माना सडन थियो असां ज़हनी तौर ते उन लाइ तयारु न हुआसीं सडनली हुनखे कैंसर जो अहिड़ो अटैक थियो या अहिड़ी स्टेज ज़ाहिर थी जंहिंमें ही वॉज़ इन लास्ट स्टेज एंड वी हैड नो टाइम टू सेव हिम ऐं असां हिकिड़े माना अजीब क़िस्म जी कैफ़ियत में अची वियासीं ऐं शौक़ में हुआसीं पोइ जॾहिं हुनजो टीजो थियो त असांजो दोस्त आहे बाबा जो आशिक़ मोहम्मद अली पठान साहिबु उन असांखे चयो त हिकिड़ी अकेडमी ठाहियो अनवर पीरज़ादो अकेडमी पोइ हुन ते हुनजा अनपब्लिश्ड किताब छापियूं छो त हुनजी ज़िंदगीअ में सिर्फ़ु हुनजो हिकिड़ो किताबु आहे चंड भिटाई खे चइजां शाया थियो या कुझु रिसर्च ओरिएंटेड किताब शाया थिया पर हुनजा पंहिंजूं तख़लीक़ूं
शाया थियल न आहियूं। पोइ हुनजे 30 ते असां ॻोठ में ई हुआसीं, असां अनवर पीरदादो अकेडमी ठाही ऐं हुनजे 40 ते ॻोठ में असां हुनजो पहिरियों किताबु मतां विसारियो लॉन्च कयो 40 जे मौक़े ते। जेके मुख़्तसिर नोट लिखंदो जी असांजी जी अख़बारुनि हा, में। मशहूरु शॉर्ट कॉलम हुनजा मतां विसारियो पहिरियों किताबु आयो। ऐं पोइ हर साल असां हिकिड़ो ट्रेंड ठाहियो त हर साल हुनजी वरसी कंदा हुआसीं ऐं हर साल 7 जनवरीअ ते हुनजो हिकिड़ो नओं किताबु ईंदो हो। ऐं इहो जॾहिं सिलसिलो लगातार 10-12 साल हलियो त अदबी हलकनि में असांखे काफ़ी पज़ीराई बि मिली त इहो तव्हां वॾो कमु था कयो। पोइ हर साल असां वरसी वारो प्रोग्राम कयो। इन खां अलावा पोइ उन प्रोग्रामनि में तमामु वॾा नाला अमर जलील, शमशेर उल हैदरी, सिराजुल हक मेमण, अली बाबा, इमदाद हुसैनी जन आया, तो महताब राशिदी, तो इहे प्रोग्राम बि ॾाढा सुठा थिया। उनखां पोइ असां वरी इहो सोचियो त बाबा पाण हिन ॻाल्हि जो क़ाइल हूंदो त जनम ॾींहं मल्हाइजनि, वरसियूं न मल्हाइजनि, त पोइ असां बाबा जा वरी बर्थडे सेलिब्रेट करणु शुरू कयूं। इन खां अलावा असां बाबा जे तकरीरुनि जी हिकिड़ी CD लॉन्च कई, उहा असां हिकिड़े फंक्शन में लॉन्च कई। इन खां अलावा हिकु ॾींहं जी कॉन्फ्रेंस असां मुनक़िद कई जेका शाह लतीफ़ चेयर जे सहकार सां आर्ट्स काउंसिल में कईसीं। हुन में डे 1 फर्स्ट हाफ सेशन, वरी सेकेंड हाफ वरी मौसीक़ी थी। हुन खां अलावा KLF में आसिफ़ फ़रक़ीअ सां गॾु हुनजो हिकिड़ो बुक लॉन्च जो सेशन कयोसीं। ऐं अॻिते हली इहे किताब छपाइण जो सिलसिलो जारी रहियो। पोइ वरी असां इहो सोचियो त हाणे असां अनवर पीरदादो मेलो था कयूं। ऐं हू पाण हिन ॻाल्हि जो क़ाइल हूंदो त भिटशाह जो मेलो हैदराबाद में न थिए, भिटशाह ते थिए, त हू जनम भूमिअ खे अहमियत ॾींदो। त हुनजे ई थॉट खे खणी असां हुनजे ॻोठ वियासीं, जंहिं बलड़े जे मां हू सेल्फ मेड थी उभरियो ऐं बलड़े जे खे हुन उरूज ॾिनो। त असां चयो त छो न हुन बलड़े जे मां ई हुनखे ट्रिब्यूट ॾियूं। पोइ असां पहिरियों मेलो कयो जंहिंमें कंहिं बि दायरे असां सां सहकार न कयो। पोइ जॾहिं उन्हनि ॾिठो त हिननि करे ॾेखारियो, त पोइ हिन भेरे असां सां सकाफ़त खाते बि सहकार कयो, असां सां सगा ऐं ॿियनि तंज़ीमुनि बि सहकार कयो ऐं असां हिन साल ॿियो अनवर पीरदादो मेलो बि कयो। त असां हींअर ताईं हुनजा तक़रीबन 18 किताब शाया कया आहिनि ऐं अकेडमी असांजी जुड़ी चुकी आहे। हुनजो हिकिड़ो WhatsApp ग्रुप बि आहे जंहिंमें सिंधी इंटेलेक्चुअल्स आहिनि ऐं हुनजो इहो सिलसिलो जारी आहे। जेको मां किताबु लिखियो बाबा ते, इहो बि अकेडमीअ तरफ़ां शाया कयो आहे। हुनजा ॿिया एडिशन्स अचणा आहिनि ऐं अञा बि हुनजो अनपब्लिश्ड वर्क आहे, ख़ासि तौर ते अंग्रेज़ी सहाफ़त वारो, जेको असां आणण जो इरादो रखूं था। यकीनन अनवर पीरज़ादो मेलो जेको आहे तमामु सुठी सतह ते मुनक़िद थी रहियो आहे ऐं इतफ़ाक़ सां 1-2 साल असांखे बि मौक़ो मिलियो आहे। ऐं अनवर पीरज़ादे जहिड़ी शख़्सियत जा सभई रुख़ ऐं सभई हवाला आम ताईं पहुचणु घुरिजनि ऐं तव्हां जूं उन सिलसिले में जेके महिनतूं आहिनि, मोहबतूं आहिनि, क़ाबिल क़दुरु ऐं क़ाबिल रश्क आहिनि। बाक़ अव्हां खां मां आख़िरी क्वेश्चन जेको आहे मां तव्हांखे करणु चाहींदुसि त तव्हां जूं जेके तख़लीक़ूं आहिनि, साज़ ऐं संबारा, उन्हनि ॾांहुं तव्हांजो या अमर जो जेको फ़न आहे उहो मुंतक़िल थी रहियो आहे? तव्हां छा पिया ऑब्ज़र्व कयो? जी बिल्कुलु बिल्कुलु, ऐं तमामु वधीक असरु आहे उन्हनि ॿिन्हिनि में, असां ॿिन्हिनि जो। अच्छा जी, आर्ट सां लाॻापियल बि हुननि खे काफ़ी इंट्रस्ट आहे। छो त चयो वेंदो आहे त को बि माण्हू जॾहिं पैदा थिए थो उहो बोर्न आर्टिस्ट थिए थो, उनखां पोइ दुनिया जी ॻाल्हियुनि में, दुनिया जी फ़िक्रुनि में अचे थो ऐं पंहिंजो पाण खे थोरो दुनियावी ठाहिण में पोइ कॾहिं कंहिं फील्ड में हलियो थो वञे, कॾहिं फिल्म। पर बेसिकली जॾहिं हिकिड़ी क्रिएशन को क्रिएट थिए थी कुदरत जी तरफ़ां, त उहो आर्टिस्ट ई आहे बेसिकली। ऐं अमर जी बि जेका शाइरीअ जो ऐं जेको उनजी नेचर जी सेंसिटिविटी आहे उहा बि ट्रांसफ़र थी आहे, संबारा में बि, साज़ में बि। त काफ़ी असर आहिनि जेके मां ॾिसां थी। पर असां ॿिन्हिनि जी इहा सोच रही आहे त असां ॿारनि खे बि फुल ग्राउंड, जीअं त मूंखे बि पाण खे फुल ग्राउंड खपे थो पंहिंजो पाण एक्सप्लोर करण जे लाइ, अमर खे बि फुल ग्राउंड खपे थो पंहिंजी शाइरी लिखण जे लाइ। ईअं ई असां पंहिंजे ॿारनि खे बि फुल ग्राउंड, खुलियल मैदान ॾींदासीं जंहिं फील्ड में हू पंहिंजे पाण खे एक्सप्लोर करणु चाहिनि, जेको थियणु चाहिनि लाइफ में, उहा टोटली उन्हनि जी पंहिंजी चॉइस रहंदी। हाणे साज़ जेको आहे गिटार थो वॼाए, पेंटिंग थो करे, संबारा पेंटिंग थी करे। हिकिड़े भेरे KLF में मां साज़ खे वठी वियुमि त आसिफ़ फ़रक़ी तॾहिं हयात हुआ। उन्हनि मूंखे चयो त हे जेको तूं पंहिंजे ॿार खे वठी थो अची न, इहो तूं ॾाढो सुठो थो करीं, छो त मुंहिंजो वालिद मूंखे वठी वेंदो। इहा जेका इंस्पायरेशन आहे, बाक़ी जी एग्ज़िबिशन थींदी आहे या मुंहिंजे बुक लॉन्च मुंहिंजा ॿार कंदा आहिनि स्टेज ते बि, त इहो उन्हनि खे इन्वॉल्व जॾहिं कजे थो त उहे अचनि था हिन साइड।
तमामु ख़ूबसूरत ॻाल्हियूं थियूं अमर तव्हां सां बाक अव्हां सां तव्हांजी महिरबानी जो तव्हां घुरायो असांखे पोइ बि असां मूंखे कोशिशि असांजो पाण कईसीं ॾाढो पोइ बि बहितरीनु कोशिशि टाइम कईसीं गुज़रियो। त मुख़्तसर सही पर तव्हांजी शख़्सियत जा सभई हवाला साम्हूं अची सघनि महिरबानी। बाक़ी तव्हांजी तमामु घणी महिरबानी अमर तव्हांजी तमामु घणी महिरबानी इनशाला कचहरियूं जारी रहंदियूं। मौज़िज़ नाज़रीन, अमर पीरज़ादो असांजो सिंधी ॿोलीअ जो ख़ूबसूरत शाइर ऐं बाख पीरज़ादा असांजे सिंध जी नामियारी आर्टिस्ट, उन्हनि सां कचहरी कईसूं। इन ते अॼोको प्रोग्राम अदब संसार पंहिंजी पुॼाणी ते पहुची रहियो आहे। मां अव्हांजो मेज़बान अमर इक़बाल अव्हां खां मोकिलायां थो। ईंदड़ हफ़्ते वरी मिलंदासूं, तेसीं ताईं ख़ुदा गॾु।